दोस्तों नमस्कार प्रणाम। रउआ देखतानी खेत खलिहान ब्लॉग और स्वागत करतानी रउआ लोग इनके नया वीडियो ब्लॉग में। दोस्तों फिलहाल हम पहुंच गइल बानी सिवान जिला के ग्राम नरेंद्रपुर में, जौन की ई गांव जौन बा न काफ़ी ऐतिहासिक गांव है। काहे से कि यही गांव में शहीद उमाकांत जी के जन्म धरती है। और तो और अगर अगल बगल के बात कइल जाओ तो यहाँ से 3 किलोमीटर दूर डॉक्टर राजेंद्र प्रसाद के जन्म स्थली है। तो फिलहाल हम बात करे वाला बानी और वो लोग सामने देख रहा बानी श्री सरस रामायण के बारे में, जौन की 30 जून के एकर लोग अर्पण कल गई बा। और बगल में देख रहा बानी रउआ लोगिन श्री शिरोमणि सुखनंदन यादव जी, जौन की ये सरस रामायण के लेखक बानी, रचयिता बानी। तो चली एक रामायण के बारे में जौन बा भोजपुरी में एकरा के कल गई बा, एकरा बारे में, रामायण के बारे में बहुत कुछ हम जानेम और रउआ लोग इनके बताएम। पूरी भाषा जौन बा न, ये भोजपुरी भाषा में इतना मिठास बा, लेकिन कुछ नया नया जौन सिंगर जौन आवतर लोग, इनकर लोग के वजह से ये भोजपुरी भाषा में कुछ दुअर्थी जैसे गाना गा के और भोजपुरी भाषा के बदनाम कइल जा रहा बा। कहल जाओ तो पहले के कुछ साल पहले के ज़माना में हमनी बिहार के जौन बा न गायक रहनी लो, व्यास रहनी लो, काफ़ी भोजपुरी भाषा में जौन मिठास बा न, वो मिठास भोजपुरी भाषा में आवत रहे। तो चलिए यही सब विषय में बात होत रही। और सबसे पहले व्यास शिरोमणि सुखनंदन जी बानी, यहाँ से हम कुछ यहाँ के बारे में जीवन परिचय जौन बा, जीवन परिचय के बारे में जाने रउआ लोग के बताएं। सबसे पहले सुखनंदन जी स्वागत बा रउआ हमारे चैनल में। सुखनंदन जी सबसे पहले रउआ ये बताई जोन अभी तक शुरू से लेके अभी तक जोन रउआ जीवन में जोन घटित आइल बा, ओकरे बारे में थोड़ा बताई दर्शक लोग के, जाकि सबको मालूम चले। जीवन में हमने के गृहस्थ आदमी है सब जी, जाति परिवार जौन होत जादव के जी, हमने के लड़काई में पढ़ाई के उतना कोनो महत्व ना रहे। जी जी, हमारे गांव में 5वा तक ले स्कूल रहे, लेकिन हमार बाबा, हमार बाबूजी सबे कहे कि साँझे सवेरे अखाड़ा में जई लड़े। लेकिन एगो हमार बहन रहे, हमरा ले जेठ रघुनाथपुर को शादी भई। अच्छा अच्छा, वो हमरा के घिसियौले ले जाके स्कूलवा में बैठाया हुआ। जब उन्हें से पढ़ के चली आने से हमार बाबा चाहे बाबूजी लेके जाओ लो भैंस, हमरा के रास्ता में भेंट हो जाओ, देखे लो तो कहलू करे पढ़े गए रहा का, काट दो पढ़े गए रहा का, अच्छा चिट्ठी लायक पढ़ लो, साझे सवेरे अखाड़ा में जई हो अथी देश बरियार रही। तो बाबूजी बाबा हमार पढ़े के ना कहलो, लेकिन जकरा जितना उनका करावे के बहु करा दी है। 5वा जब पास कोई नहीं तो हाला भइल तो 5वा पास कर गए। तो केहू आती बड़ी दिक्कत से भरौली 6ठवां में नाम लिखा है जी। तो लाला बाबूजी अलग हो गए लो, अलगे में मने तनी एगो ना होला जो बाबू के पढ़ा लो। माई हमारी धल जे गहना बेच दे, बाकी मैट्रिक ले पढ़ाए। वही रिखे पर मैट्रिक ले हम पढ़ लेनी, वो मैट्रिक में 2 विषय में क्रॉस लाग गई, पासो न बनी। तो बड़ी दिक्कत से आदमी अथी भइल बा। बाकी नौकरी खातिर 74 में मैट्रिक के परीक्षा देहनी, नौकरी खातिर घूमनी, कहीं ना मिले। है रघुनाथपुर वाली बहनी हमरा के रेडीमेड के दुकान करा दो। आई हम पढ़ते समय में तनी गावे बजावे में अच्छा बैठल जाओ, ये खातिर बैठल जाओ जे कहीं अर्जा मुर्जाम हो तो 1 घंटा 2 घंटा, चाहे भगवान के नाम हो कि झाल दे दी कहीं ना कहलिए कि हम ना गए। यह जान के तो यहाँ कुछ सीखल रही। वो चंद्रमा से एगो व्यास से भेंट हो गई। रघुनाथपुर में नरहनपुर घर है, उनका पीछे घूम गई था।
और घूमला के बाद तनी तनी गावे लगनी हो तो लोग लागल चर्चा करे जी बड़ा जान होता और बड़ा बढ़िया गावे लोग और चॉइस करे लगल बस एमे हमर मन लगे लागल बस धीरे धीरे में ए पर हम बनौलहु बनी एगो गीत किताब लिखलका के बाद बनौले बनी जे लिखले बनी सरस रामायणवा ये लोगे भोजपुरी भजनवा सुखनंदन हटे नाम घर ह नरीनपुर ग्राम थाना अंदर जिला ह सिवानवा ये लोगे भोजपुरी भजनवा 70 में कैनी 7वां पास गांव के मंडली के बननी व्यास बंका जादव सिखौले कीर्तनवा ये लोगे भोजपुरी भजनवा 74 में मैट्रिक फेल हो गई तो रघुनाथ दुकान कर चंद्रमा से सिखौले कथा दस्तानवा ये लोगे भोजपुरी भजनवा 80 में टूट गई दुकान शिखनी शास्त्रीय संगीत के गान राधा पत तिवारी के सारानवा ये लोगे भोजपुरी भजनवा आवत 1990 व्यास शिरोमणि कहे लागल सब है जहाँ होके भोजपुरियन के जुटानवा ये लोगे भोजपुरी भजनवा कहले मंत्री अवध बिहारी तारा बाटे जनकारी पुस्तक लिख दो रही नाम निशानवा ये लोगे भोजपुरी भजनवा जहाँ कहीं प्रोग्राम हमार होके उनकर निमंत्रण होके भेंट हो जाओ तो पहले तो खूब सुनो अब बाद में कह जे अब इतना केहू जानत नहीं के ना रहो तो उड़ा जाई कुछ लिख दो जे नहीं रहो तो अब वही हमनी के बानी सन 2000 के करीब में अभी लोग के सता रहे अभी बानी से छपवा पा देता लेकिन हमरा बुझाओ बार बार कहस बाकी हमरा चित न छोड़ी कि हमरा ऐसा बुर्बक के लिखल के किताब पढ़ी बड़े बड़े लोग बा पढ़ल लिखल हम नॉन मैट्रिक आदमी पढ़ी लेकिन एक दिन देखनी लिखल भिखारी ठाकुर के नाटक तो यह हमरा खुल गई दिमाग के फाटक कि जब नाच वाला नाटक करे वाला अब बिना पढ़ल स्कूलों में ना गई वो इतना लिख दे तो हम उनकरे सन कहे ना कोशिश करी तो कोशिश करे लगनी लिखे लगनी तो गृह जंजाल बुद्धि मोटी तो जादव के जात के बुद्धि मोट होकबे करला गृह जंजाल बढ़ले बा गृह जंजाल बुद्धि मोटी गावल बजावल रोजी रोटी रोजियो रोटी चले गावले बजावला से कि जरूरियो रहे तो एक दिन गाई तो 2 दिन सूती उस दिन लिखी मिजाज शीतल होके तो ये लिखी उस दिन लिखी जहिया मिजाज होके शीतल लिखते लिखते 9 वर्ष मतलब 9 बरिस लाग गइल बा सरस रामायण भोजपुरी में लिखे में लिखला के बाद अब देहात के आदमी हमरा ई पता ना चले जे छपाई के अब हम किंग कर्तव्य विमुख हो गए रहनी अपना गाँव यह जस साहब के परिवार रहे में फनीस बाबू रहनी उन्हों के किताब छोटा छोटा लिखले बनी वहाँ लगे गनी का कहनी जो हम किताब छपल लिखले बनी केंगा छपाई वहाँ के बतलौनी उपाय तो बतलौनी बाकी जगह बतलौनी वहाँ से हमारा असमर्थ रहनी पटना जाए के और सब करे के एमे जो होत रहे जो केहू हमरा संगे साथ में केहू अब हमरा बुझाव ना तब तक ले एक बरिस तो खूब बेचैन भइनी सिवानो में जाके पता लगोनी ओकरा बाद कहनी कि लिखवाले बड़े तो उहे छपवाई है अस्थिर हो गई सीधवल के एगो कैलाश जी हवन उनका नागमणि नाव हो कलेक्ट्रेटवा में अथी करते रहन टाइपिंग वगैरह कर ड्यूटी करते रहन
वो एगो छोटी जी किताब लिखल रहे, दया विश्व का सबसे उत्तम धर्म है। अच्छा तो ओकर लोकार्पण रहे। अच्छा तो लोकार्पण में भइल कि के स्वागत गीत के गाई। तो कहले कि सुखनंदन व्यास के हम बोलाए। तो में स्वागत गीत गावे खातिर हमरा के बुलावल गई। तो उनकरे से हम कहनी कि महाराज रउआ किताब लिखे बनी, छपौले बनी, लोकार्पण हमहू लिखले बनी, केंग छपाई। कहले कि तनी हमरा के देखलौनी। तो कहले कि बाग महाराज हम किताब लिखले बनी और वो तो काव्य लिख दिले बनी, बहुत बहुत ग्रंथ लिखले बनी, हम तो छोटी छोटी किताब लिखले बनी। छपाई जगह छपाई बते ही गई हो छप। चलिए भैया, और वो लोग सुननी आलो शिरोमणि सुखनंदन जी यादव जैसे यहाँ के जोन जीवन के जोन भी चरित्र वर्णन कैनी है यहाँ के काफ़ी अच्छा लागल। कमेंट सेक्शन में रउआ लोगन भी जरूर बताई कैसन लागल। तो चलिए वीडियो में आगे बढ़े से पहले रउआ लोगन के एक बात बता दे जानी कि जोन भोजपुरी भाषा के जोन मिठास बानो वो ब्यासे लोग से सुने के मिलेला। तो चलिए हम ब्यास जी बानी यहाँ के, यहाँ से हम कुछ जाने के चाहता नहीं, कुछ ही जोन रामायण रउआ लोग देख रहल बानी लो, भोजपुरी सरस रामायण, ये किताब में से एक ग्रंथ में से कुछ हम रउआ लोग के सुनवाए के चाहता नहीं। जी व्यास जी, कुछ ऐसा करी कि इमें ग्रंथ में से कुछ ऐसा सुनाई कि जे भी दर्शक लोग देखल ला वो लोग सुन लेना हो कुछ लोग। सब पढ़ देता नहीं जी। उत्तरकांड में जी दुर्वासा ऋषि व्यास राम जी के जी प्रेरणा देता रहे, सुझाव देता रहे और एगो कथा कहते रहे जे हे राम, 23वां सतयुग के हटे बात दंडक वन में रहनी एक रात। चौपाई में बा अगस्ती ऋषि कहते रहे कि 23वां सतयुग के बात हो कि हम दंडक वन में एक रात रहनी। निर्जन वन में एगो आश्रम रहल आ जीव जंतु केहू ना रहल। आश्रम के आगे रहल पोखरा बड़ा सुंदर साफ सुथरा। बड़ा कठिन से रात बितौनी और भोरे नित्य कर्म निमहौनी। प्रातः वहां से चले के चहनी, बड़ा भारी अचरज देखनी। तीर पर एगो मानुष के लाश, सुंदर देव एगो नोच के खास। अगस्ती ऋषि कहते रहे कि जब हम चले के चहनी तो पोखरवा के तीर पर एगो मनुष्य के सुंदर लाश रहे। एगो देवता ऐसा रहले, मांसवा नोच नोच के खात रहे। जाके पूछनी देव से, साँच बताई बात, उत्तम रूप देव सम लागी, मुर्दा काहे खात। तो गिर गए हमारा चरणवा में, रोई रोई कहे लगले सगरो बयानवा में। ये मनसवा खात रहे वो ऋषि जी के चरण में गिर गए। कहले कि हमार श्वेत हटे नाम, विदर्भ देश हमार धाम, राजा सुदेव महाराज के लाला नवा नाम। हम सुदेव महाराज के लड़का हैं। अच्छा। राजपाट छोड़ के वन में आईनी, आई हमें भारी तप हम कोई, लेकिन कोई ना एको पाई दानवाना। मर के गहनी ब्रह्मलोक, तन के मेटल सगरो शोक, लेकिन भूख ना मेटल मिले ना भोजनवाना। अच्छा। इतना तप करनी कि ब्रह्मलोक में चल गनी, लेकिन मृतलोक में एको पाई दान ना कोई रहनी। तो हमार सगरो जीवन के शोक तो मिट गए, लेकिन भूख ना मिटल। हाथ जोड़ के ब्रह्मा जी से कहनी आपन दुख, हे भगवान भोजन बताई, लागत हमरा भूख, ब्रह्मलोक में भूख ना लगला, हमरा भूख लगला। तो ब्रह्मा जी कह के बतौनी, सुन धीर धर के ध्यान। ब्रह्मा जी कह के बतौनी, सुन धर के ध्यान। एक तनी धुन होला, धुनों में रहे। ब्रह्मा जी कह के बतौनी, सुनो धरी के ध्यान, खालिया पंतनवा हो पोसल,
कैलो न कुछ दान, तब कके ब्रह्मलोक में अइलो, मृत्यु लोक में दान न कैलो। भूख के दुख से दुखित भइलो, पानी बिना जल माछर भइलो। बिना दान के बिया होबो बोले, कैसे लागी खरी बिना दान के बीवे नहीं खो बोले तो तार खरिहान कैसे लगो। खाली अपन पेट पोसलो तब कैलो, लेकिन खाली अपन पेट पोसलो, दूसरा के कुछ खियौलो ना। देवता के पूजा ना कैलो, पितर के जलदान। ऋषि के स्वधाय न कैलो, अतिथि के खान पान। बोली बैसो कबहू न कैलो, कुकुर कौआ के अनुदान। खाली अपन पेटवा पोसलो, कैलो न कुछ उदान। जौना देह के पललो पोसलो, करके नाना आहार। उहे देह अमृत जस लागी, भोजन होई तोहार। एक दिन दर्शन दी है अगस्त मुनि महान, देहिया भूषण दे दीह भूषण, दान हो जाई कल्याण। कहेंगे अपने देहिया खा, लेकिन जले दान करबो ना। आओ दंडक वन में साधारण लोग जाई ना, जई हैं तो कहियो अगस्ती ऋषि जई हैं, उनकरे के दान दे दीह। हजारों कहत रहे राजा जे, हजारों वर्ष से आपन देह खानी तबो ना ई ओराला। आ भूख हमार मेट जाला तो फेरू पूरा हो जाला। रोज आके खाई ले, रोज पूरा हो जाला। बहुत दिन से हमार संकट में परानवा ये बाबा, दान लेके हमार करी कल्याणवा ये बाबा। दंडक बन के भीतर आ ना सकत दोसर, रौरे हई अगस्त भगवान है बाबा। बुझा के दोसर के हुआ आई ना, रौरे हई। देत बानी दिव्य आभूषण, कबहू ई ना होई दूषण। एक विश्वकर्मा जी कनी निर्माण है बाबा, दान लेके हमार करी कल्याण है बाबा। तो अगस्ती ऋषि बतलौले कि उ दान ना कैले रहले, जग ना कैले रहले, खाली तप कैले रहले तो ब्रह्मलोक गई रहले। बाकी दान ना कैले से उनका अपने शरीर के मांस खाए के पड़े। ऐसे मनुष्य के कुकुर कौआ अतिथि के भोजन जरूर खियावे के चाहिए, तबे दान के खरिहान लगी। ऐसे तू राजा तो बनल बड़ा राम, लेकिन जग ना करबो, दान ना करबो तो अधूरा रही। यही बात पर राम जी अश्वमेघ यज्ञ ठनले। ऐसा बहुत आश्चर्य। चलिए दोस्तों, रोवा लोग देखा नहीं सुननी, रोवा लोग कितना अच्छा इमे ये लिखल बा ग्रंथ में। जरूर ये ग्रंथ के जरूर रोवा लोग, जैसे मान ली कि अभी मार्केट में मिल रहा बा। सिवान में गीता प्रेस में एगो लोहा मार्केट में जी, सिवान में वहाँ बा। अब वही तो कहीं दूसरा जगह नहीं थे। हम घर ही बाबा जी चाहता नहीं, दो चार गो बाजार में किताब के दुकान में। बिल्कुल बिल्कुल। सुनने वाला लोग काहे से कि ये रामायण जो भोजपुरी सरस रामायण बाना, में बहुत कुछ है में नया, में बहुत कुछ रोवा लोग के जो ना नहीं लो सुन ले, उ सब में रोवा लोग के सुने के पढ़े के मिली। तो चलिए कैसन लागल वीडियो में कमेंट सेक्शन में जरूर बताएं। और भोजपुरी भाषा के जौन बानो, भोजपुरी भाषा के धरोहर बानी यहाँ के व्यास शिरोमणि सुखनंदन जी, और आगे बढ़ावला के काम बा। और बहुत जल्दी बुक स्टॉल में सिवान में वो लोग मिल जाए, गीता प्रेस में, वहाँ से खरीद के जरूर ये ग्रंथ के ज्ञान ले लो। चलिए बहुत बहुत धन्यवाद, इतना टाइम दे के, इतना कीमती समय दे के रवा लोग ये वीडियो देखनी आलो, ओकरा खातिर दिल से आभार व्यक्त करता। धन्यवाद।